नाज़रीन खिपरो मावा के अहम ब्रेकिंग न्यूज़ लींदा हलूं त गोठ गुलाम हैदर शाह में हारी गोलियों हणी कतल। जवाबदार हारी वीरसी कोहली के गोलियों हणी कतल करे छडियो। वाक़े जे इतलात ते पुलिस पहुंची लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो। पेरूमल थाणे जी हद में गोठ गुलाम हैदर शाह में हारी वीरसी वल्द नापो कोहली के जवाबदार पिस्टल जा फायर करे कतल करे छडियो। इतलात ते पेरूमल पुलिस वाक़े वारे हंध पहुती आहे। SHO धणी बख्श बिरोई मौजूद मक़तूल जो मड़ खणाए ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल वञी रहिया आहियूं। नौजवान शादीशुदा ऐं 2 ॿारनि जो पीउ हुयो। वारसनि जो चवणु आहे त ही बनी मां गाह खणी अची रहियो हो त जवाबदार इस्माइल मरी गोलियूं हणी हारी खे कतल करे छडियो आहे। वाक़े बाद इलाइक़े में खौफ़ छायल आहे। पेरूमल पुलिस जो चवणु आहे त वाक़े जी असां जांच करे रहिया आहियूं। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।